ए बाबू 2 मिनट रुक जा, रुक जा भाई, इतना प्यार का सोचा करे तो चाची लो, दीदी लो, कही लो, सुनी जा, जब रोटियां पलटे के पड़ेला, रोटियां जब पलटाला तब खाए लायक होला। वैसा ही हमनी के सरकार पलटे के मान की पारी, जो पलटल जाई तब नेता लोग के देही में डर होई कि ए भैया हम जनता के भलाई के काम ना करब, शिक्षा रोजगार के व्यवस्था ना करब, तो जनता हमारा के पलट दी। इनकी पारी पलट देवे के बा, तबे बिहार में विकास होई। आए वो बात सुन जाओ, रउआ सब कोनो नेता के जिता दी, कोनो भी नेता के रउआ जिताई, उ नेता रउआ घर के खर्चा चलावे ना आई। कोनो नेता आई घर के खर्चा चलावे आए, कोनो नेता घर के खर्चा चलावे ना आई। अरे कई हजार 2000 रुपया के उनके दोस्तों को दिन चली थी, को दिन चली, कोनो नेता घर के खर्चा चलावे ना आई। घर के खर्चा के चलाई, घर के आदमी, घर के सवाल, बच्चा जब छोट छोट बड़ा सब ऊपर हो जाए सब तो घर के खर्चा चले है सब। अब ई बताई जा, अब रउआ सबके हाथ में बा कि रउआ घर के बच्चा बड़ हो के पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर बन के बढ़िया पोस्ट पर पहुंच के घर के खर्चा चलाओ, कि दिल्ली मुंबई गुजरात में जाके मजदूरी करके खर्चा चलाओ। ई रउआ सबके हाथ में बा। शिक्षा रोजगार खातिर वोट दी जा। अगर एगुलो लइका, एगुलो लइकी, अब लइका लइकी में कोनो अंतर नहीं खे, लइका लइकी बराबर बने। लइका चाहे लइकी, घर के एगुलो लइका लइकी पढ़ लिख के बढ़िया जगह पर पहुंच गई है, डॉक्टर इंजीनियर बन गई है, तो पूरा परिवार के हाथ पकड़ के गरीबी और बदहाली से बाहर निकाल दिए। ऐसे ऐसे इनकी पारी के वोट अपना अपना लइकन के मुंह देख के लइकन के शिक्षा और रोजगार खातिर देवे के बा। हमनी के आज से 35 से 40 साल पहले भी, सुना जा बाबू, सुना जा, तोहर जरा खातिर कहता नहीं, 1 मिनट सुना जा, 1 मिनट सुना जा, तो हमें जरा के भलाई के बात करत है बाबू। सुनो पहले बात सुनो, काम की बात कह रहे हैं। आज से 35 से 40 साल पहले भी हमारा बिहार सबसे गरीब राज्य था और आज भी सबसे गरीब राज्य भी है। आज से 35 से 40 साल पहले भी हम लोग शिक्षा दीक्षा पढ़ाई लिखाई साक्षरता दर में सबसे नीचे थे और आज भी सबसे नीचे ही है कि नहीं? इसमें किसका दोष है? इसमें दोष है हमनी के घरे के दोष दियाई, जे हमनी के नीति निर्धारण कइले बा, जे हमनी पर नेतृत्व कइले बा, जे हमनी पर शासन कइले बा, ओकरे के दोष दियाई थी। त नेता लोग के दोष तो बोलबे कइल बा, लेकिन चाची लोग, भाई लोग, एमे हमनियों के दोष बा। एमे हमनी के दोष ई बा कि नेता जो लोग दबाई दे, इतना दिन से बदहाली में बिहार बा, नेता लोग वोट के टाइम पर, चुनाव के टाइम पर आवत रहे, तो उनका से हमनी के पूछत नहीं की जा कि काहे बदहाली में पहुंचैले बड़ा बिहार के, काहे नहीं बढ़िया शिक्षा के व्यवस्था करावो, काहे नहीं बिहार में रोजगार के व्यवस्था करावो। ई कोनो सवाल नहीं की जा पूछो। नेता लोग जब वोट के टाइम पर आवत रहो, तो हमनी के जात अधर्म के नाम पर उनका के वोट देते। ई गलती बा ना हमनी के, गलती बा ना जी। अरे हमनी के नेता ऐसे न चुनतनी जा कि हमनी के बिहार के भलाई हो, हमनी के बच्चा आगे बढ़स, पढ़ाई बढ़िया पढ़ाई मिले, रोजगार मिलो, तो उ जो काम नेता नहीं खन करत, तो उनका से सवाल होखे के चाहिए कि ना? कहना की पारी अब ढेर दिन नहीं खे, अब नेता लोग वही है, नेता लोग
चलावेला उहो जब तक रोएला ना तब तक माई के लागे ना कि भूखाइल बा। झूठ कहता नहीं तो बोली जाए लड़का रोए